संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के नए व्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ मैं हा संगवारी हो अभी देख सकत हव घर में हूँ। अउ अभी का हे, मोर एक ठन पार्सल आने वाला हे, जो एक्सचेंज करा रहे ते वाला। चल, एक पकड़े हूँ मैं हा। अउ एला ना अभी एक्सचेंज कराए बर जाहूँ। अभी कोरियर वाला फोन आ रहिस हवय, तो कहाँ आना है करके बोले थे भैया हा, तो मैं बता दूँ कचांदूर में करके। तो देखो, अब कचांदूर आही पंचायत तक, ते का बोलथे वो अभी फोन आए तो मैं भी अपडेट देता हूँ आप ला। या कचांदूर तक आही तो अच्छा बात है, नहीं फिर सीएम कॉलेज जाए चले लगही। काहे अभी मैं घर में हूँ, के नाम से घर जाहूँ, है ना, वहाँ तक बुलाही भी तो, मतलब पहले ही मैं एक वीडियो में बता चुकी हूँ कि कहाँ बुलाथे, लेकिन अपन ला कोरियर चाहिए रे भैया, तो जाए चले लगही, है ना, बहुत इंतजार करे लगथे, कई बार परेशान हो जाता हूँ मैं, तभी मैं जात हवं। ठीक है, अगर गाँव तक आही तो आप ला गाँव के वहाँ अपडेट देहूँ, कदे आही तो दिखा दूँ आप ला। तो बने रहो, चलथन अभी, अउ ओकर फोन के इंतजार है, तो निकलथन हमन हा। का है, अभी घर में हूँ, अगर सीएम कॉलेज बुलाही तो फिर गाड़ी निकाल के जाए लगही, नहीं फिर वहाँ तक अपन चल देबो। देखथन अब कहाँ है, तो आप ला दिखात हूँ यहाँ। तो संगवारी हो, हमार पार्सल आ गए है, अउ अभी देख सकत है ग्राम पंचायत जगह खड़े हूँ। ये मैं पहले जान के दूसरा बार हरे आते, अउ ये भैया है ते बतावत है कि लोकेशन दूसरा जगह बता, जामुल वामुल के करके, तो अपडेट मारे लगही मोला। नहीं फिर मोला मालूम है, मैं बताऊँ पहले वीडियो में आप मन ला कि मोला सीएम कॉलेज तक जाए लगे करके। तो का कंपनी से आवत रहे हो तो का होती ला ले रहे हो। अउ ये अभी रिप्लेसमेंट करवात हवं, एकर एक ठन डैमेज है तो बता देता हूँ मैं आप मन ला। ये जो बटन दिखत नहीं दे, म्यूट वाला है, म्यूट करके, यही काम नहीं करत है, ते नाम से रिप्लेसमेंट करात हूँ। जतका भी आइटम मंगाओ सब लइका मन के देखे हुए आप मन पहले वीडियो में, तभी अपडेट मारबो एला आगे चल के। तो देख ले रहा है, वो है बाजार चौक, ये तो बर पेड़ जग खड़े हम यहाँ, ये अगन आथे गैस सिलेंडर वाला मन घलो भैया मन ह। तो बने रहा वीडियो में, आप लोग घर जाके दिखाबो होल तो कैसे है तेला अभी चेक करबो, का निकलथे करन तो फिर अभी चलथन ना अउ अपडेट मारबो लोकेशन ला यहाँ के। तो संगवारी हो, घर में मैं आ गए हूँ अउ ये दे मोर पार्सल दिखात हूँ मैं आप मन ला, ये दे एला खोलथन, खोल के दिखात हूँ मैं आप मन ला कैसे दिखत है, ठीक है। बने रहा वीडियो में, खोलथन आपके सामने ही कैसे बताहूँ, ठीक है। देखो क्या उठा है, ये तक उठा है। तो ये ऐसा कैसा खोला था मैंने यहाँ जल्दी से। मैं खोल। उधर हाथ कटा दे। ना, वो टेप ला ना, मैं खोलूँ। कैंची ला, कैंची से फाड़बो। जल्दी है, कुछ मत डाले। कैंची फाड़बो। कहाँ दे? मेरा उधार है। कहाँ ले? एक तो बड़े जन हमारे को। हाँ, वो खोल लो। आए? और पगली सिला दे। देख ना, एक काम करत बटन है, दिखात हूँ यहाँ। सुना के दे, अगर आवाज सुनाही ते। ये दे, ये काम करी है बटन, हाँ। दोबारा काम नहीं कर सकते भाई। ठीक है, अब हो गई छः। तो ठीक है, हाँ। हाय गाइस, आज हम खोल डाले पार्सल। तो पार्सल में का है? नहीं जानो। चल, चार्जिंग करके देखो, चल। चल, चल। चल, तो गाड़ी चार्जिंग करके दिखा था ना आप मन में, हाँ। ठीक है, चल रे, चल जल्दी। तो हमन जात है ना, पार्सल आए तो चार्जिंग वार्जिंग करके दिखात हूँ। गाड़ी काकर बर मंगा होते रहे ना, पहले वीडियो में तो नहीं दिखा रहे हूँ, लेकिन अभी दिखात हूँ यहाँ। ए खड़े है मोर गाड़ी, मोर मतलब नहीं, मोक्ष गाड़ी है ना रे। अब ये हर एकर पिन विन निकल के हवे दे, यही में फंसाबो। दिखाए वाला खोल, जल्दी खोल वाला, वाला खोले तो संगवारी, गड़बड़ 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 करत, हड़बड़ हड़बड़ हड़बड़ावट है। तो संगवारी हो, देख सकत हो, अभी मैं प्लग में फंसात हूँ, प्लग में आप दिखात हूँ। अब ये तरफ हवे दे मोर, है ना, बेटी ह। अब ये हा चालू कर देथंव मैं, बटन ले दे, बटन चालू करे तो लिखात हवे, देख सकत हव आप मन ह। अच्छा से स्क्रीन नहीं दिखत हवे मोबाइल में, आप ऐसे करके लिखा है। अब ये जो पिन हवे ना, ये पिन, चल मोक्ष फंसाही, चल मोक्ष फंसा के बता। ये वो गिरल धरत हवे। ऐसे रहन दे। चल मोक्ष फंसावत हे, देखबे कैसे फंसाही तेला। काला वाले हा, काला में ना रे। देख भाई, करेंट मत लगे, नहीं तो ना चिपक के जाहूँ। नहीं लगे रे। ओकर बाद हे लाल वाला, लाल में तो ओती ओदे लाल बत्ती जलत हे। फुल ऐसे लिखा है, फोन दिन चार्जिंग नहीं। नहीं। दबा दे। तो संगवारी हो, देख सकत हव, चार्जिंग में डाल दे हंव। ओकर का है, पिन चार्जिंग करे के हे, ये तरफ हवे, पीछे तरफ, तो पूरा दिखाए हम यहाँ। ये जो दिखत है ना, ये वाला पॉइंट, ये दे, तो चार्जिंग नहीं पकड़त है, तो मैं अभी ये वाला चार्जर ला मंगा हूँ, नहीं फिर का हम रायपुर लेगे लग जाही, तो बाद में लेगहूँ, अभी समय नहीं है रायपुर लेगे के लाइक। तो मैं ये वाला मंगा हूँ। चार आइटम मंगा रहे हूँ, एक ठो स्केटी और एक ठो ये वाला बैटरी चार्जिंग के ला, और स्केटी के किट विट गार्ड वार्ड तीन ठन आहे, लेकिन एक ठन सामान नहीं आहे अभी। तो कैसे लगे संगवारी हो वीडियो ह, कमेंट करके जरूर बताहू। जो चैनल में नए हो, चैनल सब्सक्राइब कर दू। छोटे से वीडियो बनाए हूँ आप मन बर जानकारी दे बर, है ना। हम जैसे पार्सल ला बता रहे हूँ सुबह के अगला वीडियो में कि आने वाला है मोर पार्सल है एक्सचेंज करके। बस मैं आ गया हूँ गर्मी में, ऐसे चलावत हूँ वीडियो बनाती के। तो आज के लिए दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो देखे बर आप सबके धन्यवाद।